আদিবাসী মানুহবিলাকে নহয়, লিখি দিলেও বুজি নাপায় অ'। কিবা কৰিব লাগে, আমনি লাগে। जोहार। और तुहनी वीडियो के देख के गम पालाम मैं केकार बारे से बात करे जाथन। तो मैं नहीं जानो ना ई बाइदोटा कहाँ के रहे के, की नाम है के की नहीं। तो मैं एकेटा बात बोले चाहतन, ई बाइदोटा हमनी के ऊपर में हाथ उठा ना, बहुत दुख लगलाई। काली की हमनी के आदमी के देख पाए ना, खाली दूसरा आदमी तो नहीं जाए ना अस्पताल चिकित्सा हो के लिए, पेशेंट नहीं बने ना, खाली हमनी के आदिवासी बीमार होए ना, दुख होए ना और जाए ना। कि जैसन बोल रहे कि आदिवासी मनुष्य के जितना भी लिख दे नहीं जाने ना, होले तो हमनी के सबे बुड़बो काही, हमनी तो नहीं जानिला एकदम। जैसन पाइदोटा बोल दिले, अरे तोखे इच्छा नहीं खे करे और इतना टान लागत है, इतना तकलीफ लागत है आदिवासी मन के बुझाई के ले, तोखे तो घरे रा काम के छोड़ के तो घरे रा नहीं कर। जे ऐसा बात बोल दिले मने दिल में लागलाई। तो मोर आदिवासी भाई बहन मन देखा, हमनी के ऊपरे में खाली ऐसा घटना गिला घटेला और हमनी के टारगेट करे ना ऐसा मनुष्य गिला। तो बाइदो मैं एक बात बोले चाहतन, जखन भी हमनी चिकित्सा हो जाइल या डॉक्टर हो जाए, डॉक्टर गिला ठिन जाइला, जखन उमन लिखे ना दवाई या बीजी के बारे में, जैसन लिखेन कि निये बुझ पावे, अच्छा से लिख के नहीं देना। जे मैं ढेर बार जाहन अस्पताल भी, जे मैं दूसरा आदमी नो मोखे पूछेन, बाबू এটা की लिखल है थोड़ा बताई देना, बुझ नहीं पावतन बोल के दूसरा आदमी भी बोल है मोखे। और इमन बोले ना कि आदिवासी के जितना भी लिख दे नहीं जाने ना। तो मैं एहेड़ा बोले चाहतन भाई, तो खाली आदिवासी के ऊपर तुहनी टारगेट करला, इतना तो करे की इच्छा नहीं खे तो घरे रहबे। तो गाइस मान एहेटा मैं बोले चाहतन, एखान के जेमन जेनेरेशन आहा एखान आवा था एकदम मने जे और हमनी के आयो आबा मन हमनी के मने घरे नहीं रखा, इतना सरकारी स्कूल गिला है पूरा स्कूल भेजावा, जाते आगंते दिन में ऐसा बात गिला सुने के नहीं लगी। तो पूरा पढ़े में फोकस लगावा और अच्छा से पढ़वा, जाते हमनी के ऐसा बात गिला आदिवासी के रूप में मने ऐसा बात सुने के नहीं लगी, बहुत दुख लगेला ऐसा बात बोलले। तो एहेटा कहो ना। और बीच में एखन डांगोरिया प्रदीप नाग सार नहीं खे, लेकिन उकर बात हमनी के दिल में है, जे ईसन सिकाई के जाहे ओहेटा के तुहनी सार के बात तक के हमेशा याद रखबा, जे हमनी के ईसन सिकाई के रखे उकर बात के हमनी के उकर जोनटा सिका है उटा के हमनी के डुबाई के नहीं लगी, आगे बढ़ाए का है। तो एहे लिए पूरा कोशिश करबा पढ़े के लिए और जाते ईसन होए के नहीं लगी। तो देखा मैं सही बोलन या नहीं बोलन, लेकिन मैं नर्स बाइदो के मोर दिगे से सही नहीं देख पालन, एहले कहलन। तो वीडियो के तुहनी लाइक करबा और कमेंट करबा सही बोलहन कि नहीं, और शेयर करबा। तो इतना ही कह के जय जोहार, जय आदिवासी।